भाई आजकल के नौजवान बड़ा जल्दी थक जाता हूँ। थोड़ा सा दर्द मिलल ना कि बोतल के सहारा ले ले तरन हो। समझे में नहीं आवत कि नशा दुख भुला दी कि जिंदगी से दूर ले जाता। कहते न बड़ा जौन लइका कल माई बाप के सपना रहे, आज वह लइका अपना आप के नशा में खो देत बा। माई पूछे ले कि बेटा कबले अइब, तो बेटा जवाब में खाली खामोशी देला हो। लोग कहेला कि थोड़ा सा पी लेला से का होई, लेकिन थोड़ा थोड़ा करते करते पूरा आदमी खा जाला हो। काम छूट जाला, इज्जत छूट जाला और लोगन के अपनापन भी छूट जाला हो। सबसे बुरा तो ये है भाई, नशा करे वाला अकेले ना गिरेला, ओकरे संगे संगे पूरा घर गिर जाला। बाप के मेहनत, माई के दुआ सब बोतले में गिर जाला हो। नौजवान समझत बा मर्दानगी नशा में बा, तो ई बात दर्द सह के भी सही रास्ता छोड़े ना। हिम्मत दारू पिए में ना, दारू छोड़े में होला हो। अगर समय रहते खुद के संभाल लेनी तो भाई के आंख में आंसू ना गर्व हुई। नशा छोड़ दे भाई, जिंदगी अभी बहुत बाकी बा।